यस्मरे पुण्डरीकाक्ष सर्वाभयानंतरः सुजे पुण्डरीकाक्षपणादो पुण्डरीकाक्षपणादो पुणादो पुण्डरीकाक्षः त्रियाजमन्य ओम केशवाय नमः ओम माधवाय नमः ओम नारायणाय नमः हस्रोपक्षाल्य ऋषिकेशाय नमो नमः आदित्यावसवो रुद्रा विश्वे देवामृतनः जलगन्तो मृदक्षन्तो आयुः कामादसिद्धये धर्मकामादसिद्धये चन्दनं वन्दते नित्य पवित्रं वामनासन आवताहर्दे नित्य लक्ष्मी वसतु सर्वदा ध्यानान् हरियम्मा सदिन इन्द्रावतस्रवाः स्वस्ति नः पूर्वा विश्ववेदाः स्वस्ति नतारिष्टो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु पयः पृथिव्यां पय ओषधीषु पयो दिव्यान्तरिक्षे पयोधाः पयस्वती प्रदिशः शान्तमयं मा विष्णोरराडमण विष्णुः द्रवसि वैष्णवमसि विष्णवे त्वामग्निर्देवता वहतो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रः देवता दिव्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देव इन्द्रो देवता वरुणो देवता देवः शान्ति अन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः शमीहसे ततो नो अभयं कुरु शन्नः वरप्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु गणानां त्वा गणपति गन्धवामहे प्रियाणां त्वा प्रियपति गन्धवामहे निधीनां त्वा निधिपति गन्धवामहे